उस पर भी ध्यान देना होगा। धीरे धीरे करके बढ़ना भाई, पीछे देख के। හරි ෆ්‍රෙන්ඩ්ස්, මේ මම මයින්ක්‍රාෆ්ට් එකට ලොග් වුණා. ඉතින් එදාත් නවත්තපු තැනින් ඉඳන් තමයි මම ප්ලේලිස්ට් දෙකක් හදලා ඇති. ගිහිල්ලා ඕනනම් බලන්න පුළුවන්. අපි දැන් මෙතන බ්ලොක් එකක් දාලා මේ මම දැන් මේ මයිනින් කරන ගමන් ඉන්නේ. ටෝචුත් තියෙනවා. ඔයගොල්ලන්ට පේන එක නම් නැති වෙයි. ලාවට පේන්නේ. නෑ මට මේ ලොක්කා වෙලාවක් නෑ නේ. නෑ නෑ. දාන්න හැදුවා. ලී ටික දාලා දෙන්න. ඉතින් මං දැන් නිදා ගන්නම්. එහෙනම් ගයිස් අදට ගිහිල්ලා එන්න නෑ. මං අද යන්නේ නෑ. හරි ගයිස්. අහලවලින් සද්ද ඇහෙනවා. මොකද මෙතන මේ එක්සිබිෂන් එකක් යන ඉංග්‍රීසියෙන්. ගණන් ගන්න එපා ඒවා. එක්සිබිෂන් මෙන්න මේ කඩලා දාමු. යකෝ ගැඩෙන්නේ නැද්ද බං? උඩට යන්නේ මෙහෙම බං. මෙන්න එහෙම පාරක් හදාගන්න ඕන මචං පඩි පෙළ පාර. ඔන්න මචං, ඔන්න දැන් එක්සිබිෂන් එක දැන් ඇහෙයි ඔයගොල්ලන්ට දැන් වැඩියෙන්ම ඇහෙනවා. ඉංග්‍රීසියෙන් කියන්නේ එපා වෙනවා. कहीं ना कहीं तो मिल ही जाएगा। ऐसे डिग වීඩියෝ करूंगा කරන්න හැදුවොත් ඔහොම नीचे නැත්තම් දෙමළෙන් सारा गेम तो බලන්න. माइनिंग ही पे है। अरे भाई तू अब सामने आ गया तो तू मर ही जा, ඔව් तू मर ही जा। දෙමළ अरे හින්දි मर जाना यार। කියන්නේ. ඒ මේ कितना violence करवाएगा? अरे මරා मर। මැරෙන්නේ නැද්ද බං? पत्थर वाले से मारूंगा तो जल्दी मर जाएगा ना, और उससे नहीं मारूंगा। अरे भाग गया वो भगोड़े। ඉඳපන් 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 ඉඳපන්. හරි හරි. මොකද මුව මරා ගන්න තිබ්බ ගේම් එක. හරි හරි උඩ නැගමු. දැන් මං ගාව තියෙන ස්ටෝන් පිකැක්ස් එක විතර අයර්න් පිකැක්ස් එක හදාගන්න ආයෙත් कांग्रेचुलेशंस, හම්බුන්නේ मैं फर्स्ट डे ਸਰवाइव कर गया जैसे तैसे। මේ අපි ගමක් හොයාගන්න බලමු. ගමක් තියෙන්න ඕන. හරි නම් ගමක් තියෙනවා। ठीक था फर्स्ट डे के हिसाब මේ से, ෂීප් ලාගයක් ඉන්නවා මරාගමු प्लेयर के हिसाब से නෑ ඕනේ නෑ। ठीक मैंने අම්මෝ ඉතින් सर्वाइव कर බූවල් लिया किसी तरह और थोड़ा बहुत समझ ही गया अरे स्केलेटन, अरे भाई ये कौन है? स्केलेटन, भाई ये कहाँ से आ गया? दिन के टाइम में कहाँ से आ गया यार ये? भागो यहाँ से। स्केलेटन। दिन के टाइम में ये मनुष्य कहाँ से आ गया? मॉब है ना? भाई मैंने देखा ही नहीं, मतलब मैं पहचानता ही नहीं था, पर अब मैं समझ गया हूँ ये पीट रहा ये मॉब ही है। අයියෝ ෂේ। ये बहुत ही बुरी මං तरह से गिरे। මරන්න බෑනේ බං। फटाफट भागो यहाँ से। अच्छा इतना भी जल्दी नहीं है, जल्दी के चक्कर में ऊपर से गिरूंगा, वो मारे नहीं मारे मैं जरूर मर जाऊंगा। तीर मारता है यार वो। හරි හරි මේ කන්දර නැග්ගත්තම හරි। हाँ देखो भाई उसको एक बार उसकी बैंड बजाऊं मैं, लिख के रखो आप आगे के एपिसोड्स में या फिर आज ही। නෑ නේ ලැග් වෙන්නේ ගහක් අස්සේ ඉර වුණා। උඩ වතුර ඒ අඩු අඩු අයන් තියෙනවනේ। නෑ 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 මං හිතන්නේ නෑ නෑ අයන් නෑ අයන් නෑ। पानी के अंदर अभी छेड़ाछाड़ी नहीं करनी है भाई। මෙන්න මෙහෙ යමු। जो चीज़ के बारे में ज़्यादा මෙන්න पता नहीं මෙහෙන් वहाँ घुसना नहीं ගිහිල්ලා चाहिए। अभी नॉर्मल මෙතනින් पहले यहाँ से निकल जाते हैं यार, ये दिन के टाइम में ये लोग තියෙනවද आते हैं। නෑනේ। चलो खाना खा लेते हैं। මේ ගෙයක් හදාගත්තා නම් හරි ගායිස්। की। රුපියල් 8ක් ගන්නවා මේ ෆිනිෂ් කරන්න. බඩගින්නද බත් ටිකක් කමු. හાર્ට් එක වැඩුණා. सही है। මැෂින් එකක් තියෙන ඒකට දාන්න. ගමක් හම්බෙන්නේ නෑ ගයිස්. බ්ලොක් 500කින් ගමක් හම්බෙන්න ඕන. මට තාම ගමක් හම්බුනේ නෑ. අඩේ වට්ටක්ක තියෙනවා. අර ඒ වට්ටක්ක තියෙන අනිවාර්යෙන් ගමක් මේ අර තියෙන්න ඕන। मतलब गायब हो सकता है, गायब नहीं होते हो दिन में වට්ටක්ක थोड़ी देर කෑල්ලක් के लिए। තිබ්බා අර। बताना यार मुझे इस बारे में अच्छे से क्लियर करके बताना अरे। ये लोग दिन में क्यों आ गए थे। नैं नैं गस। अच्छा इसमें विलेज भी ढूंढना रहता है ना, घर अपना वहीं बनाना है। और विलेज ढूंढने से पहले मुझे नाइट 2 के बारे में सोचना है। अभी इतना आगे मैं नहीं जाऊंगा, विलेज के बारे में नहीं सोचूंगा, वो आराम से ढूंढा जाएगा, ठीक है। पर पहले अभी मुझे रात कैसे गुजारनी है ये सोचना होगा। और इस बार मुझे पूरी रात गुजारनी है, तो उसके लिए मुझे भाई चाहिए कोयला ताकि मैं माइनिंग कर सकूं अंदर। माइनक्राफ्ट के। जमीन खोदना शुरू कर दिया। जमीन अगर खोदूंगा तो कोयला मिल ही जाएगा, पर मैं चाह रहा हूँ ऊपर कहीं मिल जाए तो ज़्यादा सही रहेगा। माइनक्राफ्ट एකට මම लोकेशन use mark වෙනවා करने का दिया है क्या? ඔය ළමයෙකුත් ගහනවා මයින්ක්‍රාෆ්ට් ඌ විලේජස් වලට බලවට කරනවා। अगर ऐसा सिस्टम है इसमें तो ज़्यादा सही रहेगा यार, आदमी को याद करने में आसानी होगी, क्योंकि हर जगह तो एक ही जैसा दिख रहा है। मतलब मैं अभी न्यू खेल रहा हूँ तो मुझे हर जगह चाहिए माउंटेन। අන්න අරේ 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 වගුරු වද්ද? ඔව් නේ වගුරු माइनिंग शुरू करते हैं, කෑලි ටික කපලා දෙනවා। क्योंकि मैंने सुना है कि भाई माइनिंग करते टाइम වගුරු හයිය නෑ වගුරු මේ क्राफ्टिंग करने के लिए बहुत सही सामान मिलता है। කැතයි. ඔන්න දැන් ලා තද කොළ වෙගෙන එනවා। दो माउंटेन मुझे नजर आ रहा है। නෑ ස්පවුන් වෙලා තියෙන්නේ වැරදි තැනක। जा ही सकते हो क्या? ऐसा तो होगा ही, बनाया ही जाने का। तो किसी दिन वो भी किया जाएगा, माउंटेन के टॉप पे भी जाऊंगा। और फिलहाल आप लोग वीडियो එතනින් को लाइक පැන්න, තව උඩින් පනින්න ඕන, තව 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 පැන්න පැන්න. जावा एडिशन। දැන් ගයිස් මෙහි යන්න ඕන. හරි බං සද්ද ඇහෙනවනම් ගණන් ගන්න එපා. එක්සිබිෂන් එක මේ හරි. फर्स्ट डे सर्वाइव कर गया किसी तरह। හරි මෙතනින් පැන්න, මෙතනින් පැන්න, මෙතනින් පැන්න, මෙතනින් පැන්න. අඬු ස්ටෝන් ටික මයින් කරමු, මයිනින් කරමු. අපිට ස්ටෝන් ඕන දිගටම අපිට ඔය භාණ්ඩයක් එහෙම දාගන්න. इसके अंदर ස්ටෝන් ඕන। थोड़ा अंदर चले जाएंगे। හරි ස්ටෝන් ටික මයිනින් කරගත්තා නම් හරි। ज़्यादा फायदा है। ස්ටෝන් ටිකක් තිබ්බොත් මයිනින් කරගන්න, මොකද අපිට ගෙයක් හදාගන්නත් ඕන වෙනවා ඒ වුණා। चलो एक छोटी सी छत मैं बनाना දැන් चाहता हूँ නම් विलेज जाने से पहले। කවර एटलीस्ट एक छोटा सा घर सोच रहा हूँ, कोयला वोयला मिल जाना यार घर මේ में। ටික මයිනින් කරගෙන लाइट वाइट रहेगी ना, යමුද එළියට। अंदर ही जाते जा रहा हूँ। මෙතන මයිනින් කරමු। सिंपल कोयला लेने का मुझे टेक्निक बताओ यार। මේ ටිකයි මයිනින් කරගෙන මොකද बिना इतना अंदर जाए। ෆර්නස් මේකක් හදාන්න පුළුවන් අපිට। तो चलो मॉन्स्टर के पास में पहुंच गया अंदर जाते जाते। अब कुछ नजर भी नहीं आ रहा है। भाई ऐसे तो හරි मैं ගයිස්। ये तो तोड़ के पूरा बाहर आ गया मैं। वाह चलो ये अच्छी बात हुई कि एटलीस्ट रोशनी तो हो गई है। මෙන්න මේ ටික මයිනින් කරගමු ටක් ගාලා। नहीं समझ में आ रहा। वैसे मैं अंदर जाते जाऊँ අඩෝ और තාම फंसते जाऊँ, හතයි फिर रात हो जाएगी। इससे अच्छा भाई ऊपर ही कहीं खोजते हैं, मिल जाएगा। අඩෝ මං තාම හතයි බං। හරි ගයිස් ඉතින් මං විනාඩි ගාණක් රෙකෝඩ් කරන මට පුළුවන් මේ රෙකෝඩ් කරන්න। इस बार बजी ना बैंड बढ़िया से। හරි හරි අපි යන් දැන්। අඩෝ අඩෝ අඩෝ। ඒ ये क्या है? अच्छा सर යන් බං। ये था। අඩෝ අඩෝ කෝල් බං, කෝල් ගනි, කෝල් ගනි, කෝල් ඕන भाई ගයිස්। तू यही था यार, क्यों इतना खुजवाया यार? जब කෝල් यही था අපිට पहले ගොඩක් मिल ඕන जाता। අපිට මේ टाइम वेस्ट करवा रहा भाई। अब मैं कोयला අඩෝ ना තව තියෙනවා जुगाड़ මේ करके ටික रखूंगा। මයිනින් කරගමු। माइनिंग සර්වයිවල් में मेरे बहुत ඉන්න साथ ගියාම देने वाला है ये कोयला। ඔය ඕන වෙනවා ඔය ගිනි මැලයක් එහෙම හදාගන්න කෝල් ඕන। नहीं है, इसलिए मैं पूरा अभी भर के रखने वाला हूँ पूरा। यहाँ पे भाई लालची ऐसा करूंगा मैं, पूरा भरूंगा जब तक मुझे दिखेगा। තියෙනවා। सब तोड़ दो, कुछ मत ඒ ටික මම කපාගමු। අඩෝ මෙහෙත් भर भर के मिनरल्स और ये पता नहीं ये क्या है। හොඳට කෝල් හම්බුණා ගයිස්। आजा आजा सब आजा, फुल जुगाड़ कर भाई मेरा। අර ස්ටෝන් එක අපරාධ කඩාගත්තා। මාරම ලස්සනයි දෝරාව। ඕකේ කඩාගමු। जाने फिर तू कब नसीब होगा අර भाई। ඔය උඩත් තිබිලා නම් මේ පට්ට බං। හතරෙදිද පහේද? එච්චරනේ। सामने कोई नजर नहीं आ रहा है। තුනේ හරි හතරේ। थोड़ा सा ऊपर जाके और देखते हैं। अरे मैंने मैंने ठीक किया वहाँ पे मैं अंदर नहीं है। यहाँ पे डिसीजन बड़ा मैटर करता है। අපි ඉතින් පඩිය දීලා एक गलत डिसीजन तो आपकी बैंड बजेगी। और मैं इतना ऊपर क्यों, मुझे ये नहीं समझ में आ रहा है मैं इतना ऊपर क्यों जा रहा हूँ। ऊपर मरना थोड़ी है यार। හරි මේ කන්දට නැග්ගමු। කරලා ඔක්කොම පාට කරලා. අඩෝ හිම බං, හිම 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 බ්ලොක් කඩා ගන්න। माइन करने के लिए कोई और टूल चाहिए भाई। සර්වයිවල් වල ඉන්න ගියාම හිම බ්ලොක් ඕන වෙනවා। අම්මට එකේ මෙතනින් පැන්නොත් මැරිලා වැටෙනවා බං। पहले दिन इतना ऊपर जाना सही नहीं है, ऊपर आदमी ना चला जाए कहीं। මෙතනින් බැහැගත්තා නම් හරිනේ। सही से उतरना, मरा मरा मरा, मरना मत। මොකද වැන්නොත් මේ මං මැරෙනවා। मरना मत, मरना मत यार प्लीज। कोयला जुगाड़ कर लिया हमने, मरना मत यार। हाँ हाँ, चलो හරි ठीक है, මැරෙන්නේ उतर गए। නෑ, මැරෙන්නේ सही නෑ। ගානට යන්න පුළුවන්। හරි ගයිස්। तैयारी අර මං करते हैं දැන් වෙන घर කරන්න बनाने की। බං, छोटा सा घर, ज़्यादा कोई बड़ा नहीं। वो मुझे पता है कि මෙන්න विलेज මේ में बनाना है, හරි। इतना मुझे आइडिया हो गया है। ගහක් හම්බුණානේ। टूल्स चाहिए यार हर चीज़ के लिए। यहाँ पे बहुत ज़्यादा ही बार बार याद रखना होता है। कोई भी क्राफ्ट सामान ना करना। धीरे धीरे जब आइडिया हो जाएगा ना भाई, පිටිපස්සෙන් ජීප් එකක්. तो ज़्यादा सही रहेगा टूल අයින් बनाने වෙලා के लिए। ඉඳලා මේ හිටපු එක්කෙනා. බං වල වෙන ඔය ටිකේ. अच्छा भाई। අමානේ අරගෙන හරි ගයිස් මං ක්‍රාෆ්ට් කරගත්තා। मैं पागल हूँ मैं भी। දැන් අර මනුස්සයා අර එක්කෙනා ඔය මහත්තයා කතා කරලා පාට කරලා යනවා මෙහෙමයි කියලා විස්තර කියලා යන්තම් ඉදි කරගෙන. හරි. चल भाई फटाफट ढूंढ यार। පාරේ ළමයින්ට මොනවා හරි වුණොත් එහෙම ඕගොල්ලන්ටත් නෑ කො නිවනක් අපිටත් माइनिंग නෑ। මෙහෙ කඩාගමු। टूल्स के बारे में भी आप मुझे बता सकते हो भाई, कौन सा माइनिंग टूल किसके लिए यूज होता है, कमेंट करके बताना। मैंने जैसा बोला कि मैं भाई इस हरी guys. Video के मैं सारे कमेंट्स पढ़ने वाला हूँ, तो इसलिए आप वो भी बता सकते हो मुझे कमेंट करके। आजा आजा आजा। හරි। रात नहीं ना हुई यार। කඩාගත්තා. ඒ ප්ලෑන්ට්ස් එහෙම හදාගන්න පුළුවන්। तू सामने आ ही गया तो मर जा। මෙයා හතර මෙයා මේ ඕන කෑම जाने देता तो जाने देता। කෑම හීයක් තියෙනවා। मर जा मर जा मर जा। ඇත්ත සැපද? अच्छा ये बेचारा फंस गया। දැන් ඌට ගහ ගන්න अब तो පුළුවන්। भाई तुझे जाना ही है। मुझे हाथी से හරි मारना හරි चाहिए මැරුණා था, මැරුණා। ज़्यादा හරි बेटर guys होता। අපිට කෑම හම්බුණා. දැන් කෑම ඕන। හරි පොඩි लकड़ियाँ थोड़ी सी जुगाड़ कर ली है। හරි ගයිස් අපි මෙහෙ යන්। कि काम आएगी। और अभी ना मुझे लगता है कि अभी තන පිකැක්ස් එකක් තියෙනවා. පිකැක්ස් එකේ මෙන්න මේ ටික කඩාගත්ත නාරි ගස් ටික. රෑ වෙන්න කලින්। लास्ट में प्रॉब्लम होगी। මිරිස් ආවා ගයිස් මට। फटाफट। හරි ගයිස් ඉතින් මේ පිකැක්ස් එකේ මේ ටික මං කඩා ගන්නවා। आ जा भाई, भर भर के लकड़ी मिल जा। තව කඩා ගන්නවා, තව කඩා ගන්නවා, තව කඩා ගන්නවා। लकड़ियाँ। තව එකක් තියෙනවා। හරි ඉවරයි. මේ හරි ගස් ගොඩක් තියෙනවා। ले लेते हैं। अभी रात होने में टाइम है ना? हाँ चलो रात होने में टाइम है। वो तो मैंने रात पार कर दी थी वहाँ पे। එක මේ ගස් ටික කපා ගමු। अभी एक प्लेन ग्राउंड मुझे ढूंढ के निकालना මේ है ගස් जहाँ पे ටික මං छोटा सा කපා ගන්නවා। घर बना सकता हूँ। उसमें අර ज्यादा ගැපුන්නේ इन्वेस्ट नहीं නෑ। करूंगा, पर හරි ගයිස් ඉතින් මං කපා ගත්තා. තව තියෙනවා। बाद में फिर विलेज ढूंढ के वहाँ पे बनाया जाएगा। पर अभी के लिए फिलहाल හරි ඉවරයි। रात ओ උඩු रात होने රෑ लगी වෙගෙන है එනවා धीरे ගයිස්। धीरे। ये सूरज डूबते हुए मुझे नजर आ रहा है। छोटा सा घर, एक प्लेन ग्राउंड जैसा कुछ मिल जाए, ये सही है। मतलब इतना ඉතින් බෙඩ් එක දාගමු। कौन सा मैं 50 मंजिल මේ ටික घर පොඩ්ඩක් बनाने සුද්ධ वाला हूँ। කරලා। चलो आसपास सब जाओ। चलो ठीक है, यहीं पे एक छोटा सा घर बना लेते हैं अपन। ඔය ටික ඒක හදන්න තමයි මං ආවේ। අද මේ මෙහෙම දෙනවා। इतना छोटा काफी है। MDB එකේ බෝනස් දෙන්නේ නෑ। यहाँ से भी कवर भी हो जाएगा, ये भी सही है। ज़्यादा जल्दी करना होगा मेरे को और जल्दी में गड़बड़ हो जाएगी। ඉතින් ගයිස් ලේයර් දෙකක් තිබ්බාම හොඳටම ඇති. මෙතන දොර දාන්න තියාගමු. මේ ටෝච් තියෙනවා අපිට। चढ़ने के लिए बनाया नहीं ना, बस बस इसी को बोलते हैं මාර गड़बड़। කේස් එක වෙන්න දැන් අපිට දොර හදාගන්න බැරි වුණානේ ගයිස්. ඔන්න ප්‍රශ්නේ. අපිට දෙන්නේ නෑනේ ඉතින් ඔය කට්ටිය. ඉතින් පොලෙම මං එනවා. නෑ ගයිස් ඉතින් අපරාධෙ මං ගෙයක් හදාගන්න බැරි වුණා. දැන් ලීත් ඉවරයි ගයිස්. ලී අම්මට දෙකයි තියෙන්නේ. ऊंचा कर दिया है। අර ලේයර් එක දාගත්තා නෑ ඇති। ऊंचा कर ही दिया तो හරි හරි। रहने दो ऊंचा। තව එකයි। හරි ඒ ලේයර් ඉවරයි। कॉबलस्टोन लगाना चाहिए क्या? ස්ටෝන් ගෙනල්ලා फिलहाल නේ मेरे पास है තියන්න नहीं। හොඳට ස්ටෝන් ටිකක් ගෙනල්ලා। रिस्क नहीं ले सकते बाहर निकलने का, तो यहीं पे फटाफट जो है लगा लेते हैं। चलो ठीक है, इतना बड़ा काफी है। සම්මා සම්බුදුරජාණන් වහන්සේ දෙවන වරට මේ උත්තම ठीक है। භූමිය एक दरवाजा, पहले तो एक लाइट लगा लो यार, थोड़ी लाइट वाइट जली रहे, अच्छा लगे, मशाल जलती रहना यार। मैं तब तक फटाफट कहाँ गया वो अपना क्राफ्टिंग भाई, बड़ा काम क्राफ्टिंग आएगा ටේබල් ये। එකෙන් දොරක් හදාගමු ඉක්මනට। ये जगह खा रहा है ना, जल्दी, अरे जल्दी जा यार। ये देखो හරි guys. जल्दी में क्या चीज़ से तोड़ रहा हूँ मैं अभी, कसम से बता रहा हूँ ना। තියලා දොරක් හදාගන්න කොහොමද? दरवाजा चाहिए अपने को, ठीक है डोर मिल ඉතින් गया। හරි හරි හදාගත්ත හදාගත්ත හදාගත්ත। दरवाजा फट से लगा दो। තියෙපන්, ये तो තියෙපන්, यहाँ දොර कवर हो තියෙපන්, जाएगा। දොර තියෙපන්। आगे देखना है कि කොහොමද? आगे क्या करूँगा मैं। ये दरवाजा यहाँ से ओए कवर बा। करने के लिए चाहिए होगा सामान। සමාධිය වඩන කාරණා। ये तो ऐसे मैंने बंद कर ही लिया दरवाजे की, यहाँ पे जरूरत नहीं रहती। पर रुक जाओ, වඩා සමීප කරවන බව। अभी भाई जैसा तैसा बना रहा है, इसलिए जज मत करना क्योंकि आज फर्स्ट टाइम बना रहा हूँ भाई, इसलिए हाँ, අඩු අඩු ये इधर से पूरा खुला हुआ है। मुझे समझ में आ रहा है අरे कि මෙතන ස්ටෝන් එකක් बैंड बजने के लिए දැම්මා। इतना काफी है। වඩාත්ම සැපයක් නෑ කියන කාරණය। ඉතින් අන්තර්ජාතික ථේරවාද एक मिनट इसके ऊपर जाना होगा ධර්මාචාර්ය लगाने के लिए। පූජ්‍ය දොඩංගුවේ ඕභාස ගෞරවනීය ස්වාමීන් වහන්සේට අපි ආරාධනා කළේ. ඉතාමත් ගෞරවයෙන්। ऐसे यहाँ पे प्लेटफॉर्म नहीं बना सकते ना, छत ढकनी होगी किसी तरह। मेरे पास है नहीं सामान, छोड़ो आज यहीं पे गुजारा करते हैं अपना किसी तरह। अब मुझे देखना है यहाँ पे मैं निपट ना लूँ कहीं। देखिए और क्या क्या कंस्ट्रक्ट कर सकते हैं। ये वही सामान अपने पास और क्या මට මොකක් क्या හරි වැරදුනා එහෙනම් ගයිස් මං අදට ගිහිල්ලා එන්නම්. හැමෝටම සුබ දවසක්. ඉතින් මං මේක හදාගෙන ඉවරලා ගිහිල්ලා එන්නම්. फेंस। එහෙනම් ඔයගොල්ලෝ අපි ගියා තව ටිකකින් මං පොඩ්ඩක් රෙකෝඩ් කරන්න। ये क्या ओक फेंस? හදාගමු ඊළඟ එපිසෝඩ් එක මං ගේන්න। ओक स्लैब, ये काम आ सकता है। එහෙනම් අදට ගිහිල්ලා එන්නම් හැමෝටම සුබ දවසක්. එහෙනම් ඔයගොල්ලෝ අපි ගියා.